আজ দেখিলি রে গঞ্জা উপরে পেটি বসিছি এ বুয়া এটা টুকিল টুকিল কি পিলা পিলা রে বুয়া এ মানে শুইছন তার মানে মুই বি শুইবি এ মনের সঙ্গে মিশি কর শুইবি মুই তো কেবে বি নেই শুইবার আজ কেনতা কর শুইবি এ মনে জনতা কর শুইতার মুই বি হেনতা কর শুইবি এ এন্ধ এ বা ভূত রে বুয়া ভূত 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 এই এন্ধ তোর বুয়া অন্ধ তোর মা অন্ধ তোর কোকা অন্ধ তোর বড়ু অন্ধ তোর সবু অন্ধ এই এই হাতি লাগি তো গুলি খা এতে বড় মଣିষ তো আগে বসি পড়িছে লাজু যে বেড়া বাপা নি বলু বেড়া এই এ পিলা আরে কোন করুথি আরে কোন হা আরে কোন এই পাখরে কোন করুথিলু না তো মু কিছু করনଥିଲି একা ଅଛି কিছু না একা তো মতে লাগু ନାଇଁ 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 ଏକା ଅଛି ତମ ପଛରେ କିଏ ଜଣେ ଅଛି ନା ମୋ ପଛରେ କେହି ଲାଲ ନାହାନ୍ତି ଲାଲ କଲା କଲା ନୀଳି ନୀଳି ଦିଶୁଛି ଦେଖ ମୋ ପଛ ପଟରେ କେହି ନାହିଁ ମୁଁ ଏକା ଅଛି ନା ଏକା ଅଛି ନା ରେ ବାବା ନା ବସିଲେ ବିଶ୍ୱାସ ହବ ହଁ ଠିକ ଅଛି ଏକା ଅଛି ମୋ ସାଥିରେ କେହି ନାହାନ୍ତି সত কথা কুচুর পিলা আরে সত এ দেখ খণা খণা দিশুছে পারেক দেখে দে আঁক কান পুরি দিবার জীবন কেবে নি দেখা আরে ମୁଁ ଏକା ଅଛି আছে তোর সঙ্গে কিଏ গোটি ଏକା ଅଛି କହିଲେ ବିଶ୍ୱାସ ହୁଏ তার মোর হাত সঙ্গে টিকে হাত মিলে দেখো তো ସାହିତ୍ୟ ହାତ ମିଲେଇଲେ ତୁ ବିଶ୍ୱାସ କରିବୁ মারি দেলা বিদরি কি উসর নে পাবা আরে বুয়া হে কথা নি কমারি মুরা বিদেশি জনতা দিশুতে মাইলা রে কাব্বা হিজব হো বউ নমস্কার বউ নমস্কার ଏ ବୁଢା କଣ କହୁଛୁ ମୁଁ বউ নমস্কার ଏ କାହାକୁ କଣ କହୁଛୁ ଭାବି ପାରିଛୁ ତ তুমি হেলো দোদার হেটা হেলা বউ ଏ এ পিলা তুমি এ পাখরে কোন করুথিল ଆମେ କିଛି କରୁନଥିଲୁ নাই রে বুয়া এন্তাটা মুকে ধরি কর বলুছি যে কার জীবন সহাবা ମାନେ নাই নাই কার জীবন সহাবা ଏ କଣ କହିବାକୁ ଚାହୁଁଛୁ এই পাখরে কোন করুথিল ଆମେ କଣ କରିଥିଲୁ କହିଦେବୁ ଆମେ ଏଠାରେ এইটা কোন ବୁଝିପାରିଲନି না ଏ ଆମେ ଏଠାରେ এইটা পুনি কোন ସେଇଟା ବି ବୁଝିପାରିଲନି নাই তোমার গোড় হাত কে বাঁধা বুঁদি ছিল ଏ ଆମେ ଏଠାରେ ପ୍ରେମ କରୁଥିଲୁ প্রেম মকা খানা দিও ହେଁ? মকা খানা দিও ପ୍ରେମ କଣ ମିଳେ দিও তো ଏ ପ୍ରେମ କୋଉଠି ମିଳେନି কেন দোকান নে মিলুছে কি ଆରେ କଣ କରିବୁ ପ୍ରେମକୁ ନେଇ କଣ କରିବୁ মুই বি খানা করে দেখবি প্রেম ଏ ପ୍ରେମ ହେଉଛି ଦିଟା ହୃଦୟର ମିଳନକୁ ପ୍ରେମ କୁହାଯାଏ ଆଉ ପ୍ରେମ କୋଉଠି ମିଳେନି সে হৃদয় কেন লগা থিসি বুয়া মকা কেনতা নিনা ଆରେ ସେଇଟା ଭଗବାନଙ୍କୁ ଜଣା ତୋତେ ଅଛି ନା ନାଇଁ ମୁଁ କଣ କରିପାରିବି কেন ভগবান মুই বি জীবি তাগর পাকার পত্রাবি ଏ এ ତୋ ନାଁ କଣ
मोर बुआर ना जोरी बेटू आओ मोर मान ना छोटी बेटू आओ तोरी ना मोर ना पुष्परो ए सत कहबो ना एमिति जगह पिटिबे निजे भी देखि पारिबनी कि काहको देखै पारिबनी अरे एती लोग देखो चंदनी देखो ना कते पिटला बिला आंग लुमी देबे के बेड़ाटा ए सत कह ए पिला मोना हरिहर आनंद ओ हरिहर आनंद हां हेले हरिहरा हां तो एठारे चली जा ए बड़ी आओ पिला बेड़ा ही बोला ए पारेक बोलुचे जा पारेक बोलुचे आ ए हरिहरा जहा देखिलु ताहा काहाको खइबनी नहीं कोई दबा को काके भी ई मन जनता करछन जहा करते कहबनी त नहीं मुई कोई देबी हमन नहीं कोई दे अरे कहबनी कोई देबी हेले कहले कोन हेबा हमको तो तू जानी ना पिला नहीं जाने वाली कर कहते आंबो के मुई जानी जा से की आंबो न कहना आंबो न होचे पल्लवी से हो चंती जे ना बोली रो मंत्री करो दे पल्लवी ମୁଁ ନା ଜାଣିଛି ମୋ ବାବାଙ୍କୁ ବି ଜାଣିଛି ଯଦି ମୋ ବାବାଙ୍କୁ କହିଦେବେ ମୋ ବାବା ମତେ ବହୁତ ଗାଲି ଦେବେ ବୁଝାଉ ତାକୁ सब जानी जा महापुरु ए पल्लवी तुम्हें भय करनी मु अछि हरिहरा को बुझाई देउ ଯେମିତି ବୁଝାଅ ସେ ମୋ ବାବାଙ୍କୁ ନ କହିବେ निश्चय ए हरिहर आनंद आ ए कथा काहाको कहबुनी तू जहा चाहेबो आमे तती दे देबो सतरे हां 50 टका देले मिलु ते जानी दबो 150 रुपया देगा 150 टका नीना रे 50 टका के मिलु छे सेटा कोन सेटा हां जे थरे पीला बिला खाल नाल सब संभी गला माने सेटा कोन सेटा मद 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 ए रह जा सेटा दे देले तू काहाको कहबुनी त ताहले मोरी गटी कथा रख तू आखी बंद करिने और हाथ आगक पड़े दे तो मन पसंद र जिनिस देखि आमे चली जेबू आके कोन कले पोला भी बोली भाऊ चुका बेड़ाटा भाऊ क्या है ए आके बोन कले हाथ उठा के बांधी देवर पोला बनी क्या है अरे जम्मा न हो मोर आंख फुटी जीवन नहीं पोला है पोला तो दीटा आखी फुटी जाऊ एठारु आमे केबे भी जेबुनी हला तो साला मैं आंख बंद करू छे आखी बंद कर पोला ला बेले जे कर केस कर देबी कोठी ए देहलो के भोटा ने भी मिलू जे ना पुलिस स्टेशन ओ कैसा करबा हाय ए हरिहरा हाथ आगक बड़ा तो तू मन पसंद र जिनिस दे दी कि आमे चली जेबू ए प्रभु शिव एंता मैं जिया खबिया हो गड़ा लाजू छी नहीं लाज मारे बुआ केना गले रे बुआ एती गुरा पैसा दी देले जे हाथ टाइट ही दै छी ए बुआ गो इरा केनता ताला दी देले रे बुआ 17टा कोणा আছে আর 16টা চাবি লাগিতে যে एने पर नु तेने पर भंग भंगा दिस जरे बुआरे केनता तला दितले ए सोडु छने खुली दियो मोर साली गोटे तमके देबी आकर फुटी जीवत देबी खुली दियो तोरे तो खुली दबो